हाँ गा, ते देख के गे रे तेन भगा गे। का देख के आ रहे तेन भगा गे सारा? आ गा मोर होने वाले भाटो, कुकुर ले डाल चाटो, देख के गे रे तेन टूरी भगा गे। का हो गे रे भाई पाको, कइसन रोवत हस रे? अब काला बताओं गा चटनी, मोर बर डौकी देख के आ रेन तेन भगा गे गा। सब्सक्राइब करो पहले। हाँ, जल्दी करो। मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन है, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ। दबा दो जल्दी, दबा दिया, घंटी भी दबा देना, ठीक है? ता भाई पाको, तोर बर तो लड़की उड़की खोज डरे रे भाई। अब मुहूँ ह थोड़ा छिट्ठा छिट्ठा लगत हे गा, बड़ दिन हो गे आधा उधर नहीं होय। ता टूरी त मिल गे तेखर खुशी म पार्टी वार्टी नहीं देस गा? तोर तो जब देखबे तब पियई खवई सारा जी छुट्टा नहीं तो। अभी रिश्ता तो फिक्स होन दे, फोन नहीं लगा है, कहीं नहीं लगा है। ते तो एकदम जल्दी बुरा मान लेथस यार पाको। अब तो तोर रिश्ता तय हो गे रे भाई, पार्टी दे देबे त का हो जी। वैसे भी बड़ दिन हो गे पिए खाए नहीं हन भाई, त मुंह थोड़ा छिट्ठा छिट्ठा लगत हे। त मैं कब केहेंव रे सारा टेटका मुड़ी के नहीं पियाऊं खवाऊं कहिके रे? पियाऊं खवाऊं, रहा उखर डाल ले सोर संदेश लान देबे। सीधा सीधा बोल ना बे, पार्टी नहीं दे सकों कहिके। काबर दुनिया भर के घुमाथस, कंजूस खोपड़ी खुदे रे साले, खा लेबे फेर खवाए नहीं जानस। ते ह ना सारा, जबरन के जबरन इल्जाम झन लगा, कंजूस हे कहिके। पूरा पी पी पूरा बर्बाद कर देव साले हो। काय बर्बाद करे रे साले तोला रे, कोलिया मुरन के आदमी। तुहर नाव लेके सारा हो, मोर दू ठो बोकरा बेचा गे। अब काय बर्बाद करे, काय बर्बाद करे कहिथो रे? अरे सारा ल देख गिजर्रा ला, मुंह ल फाड़ के कइसे हंसत। तोर बोकरा ल हमन बेचे ल कहे रे सारा बोकरा मुड़ी के। नहीं पियाना झन पियाना रे सारा, फेर अतना दुनिया भर के झन सुना। हाँ ना रे भाई सोटन, ये सारा बोकरा ल जनमो हमी मन बेचवान तइसे हमी मन लगिथे। तेज बातें झन कर रे सारे जी छुट्टा, अतेक ललचात रे दारू पिए बर रे, साले खपर चट्टा। अब रिश्ता तय होइया हे कि परो रे भाई, मैं का जानो इसने बोकरा उकरा के बारे में हमी मन ला सुना दिही कहिके। एकर खौराहा बोकरा ल हमन काबर बेचवाबो रे? हाँ, त अतेक पिए के मन लगत रही त मोला बोलते रे साले खपर चट्टा। तोर सेप्टिक ले लान के पियाई तो फिर पियाई तो। का हो गे रे सोटन? चटनी बर एकदम भड़क गे। कुछु नहीं होय रे चिंगो, ये सारा चटनी ह पाको ल पियाय के सोई, त पाको ह मोला सुनात रहिसे, तेकर सेती बोले हों रे। ये सारा चटनी खुद जी छुट्टा कस हवे। का गलत केहेंव रे सारा पिरपिटी? एक पौवा दारू भर ला केहेंव तेकर बर ते मन अतना सुनात हो मोला। अउ ओतना पर माड़ी कोनी छोलात ले कहीं नहीं केहेंव, आज बोल परेंव तुमन ह मोर छाती में चढ़ के मूंग दरत हो। देख भाई चटनी, आदमी देख के बोले कर यार, ते मोला बोल देतेस, मैं तोला नहीं पियाते हूँ का? हैं? जब भी बोले तब भी पिया हो ना, तो खुद जी छुट्टा किस्म के आदमी तोला काला पियाही। चुप रे सारा केरवस मुहरन के आदमी, टंगिया म काट के बउसला म सुधारे बर आत अब सारा। मोर पड़ी बाती तब देख कैसे लोमत हे। ले ना रे भाई चटनी, अब चुप रही जा ना यार। ते दारू पीबे ना, दारू मैं पियाहूँ तोला। चल ठीक है। पक्का पियाबे ना, धोखा नहीं होना चाहिए। अरे सारा घिनोल मुंह के पक्का पियाहूँ, अउ विश्वास नहीं होती चल कुकुर के पूछी धरहूँ। का चारा बांटा थोरे सारा हो, हमू मन ला बताओ ना। अब तोला काला बताहूँ रे सारा बोकरा मुंह के आदमी, हमर सेती तोर बोकरा बेचा जाथे। हाँ भाई चटनी, ओतना बेर गुस्सा गुस्सा में बोल परेंव यार, वो बात ना दिल में झन लेबे ना भाई। ए हा सारा गुस्सा में रहिबे त हमला कुआं उआं में ढकेल देबे। अरे ऐसे कैसे ढकेल दूं यार, तुमन तो मोर जान हरो भाई, तुहर बिना मैं नहीं जियन सको। चल बे, साले खपर चट्टा, तोर मुंह ले अइसन बात शोभा नहीं दे। वाह रे सारा गेंगरवा मुहरन के आदमी, पीना है ना तुमन ला? चलो ठीक है, आज जतना पीहू ततना पियाहूँ सारा हो। हाँ भाई पाको, मैं दारू वारू नहीं पीऊँ यार, मोर नशा हो जाथे। मोर बर बियर लाबे, बियर। वाह रे सारा बियर पियैया, डेरी हाथ में कनफड़ल परही नहीं, सीधा बियर चाड़बे। वाह भाई पाको, महूँ ह तोर बर डौकी खोजन लगे हों यार। मोरो त माड़ी कोनी छोला गे रिहिस रे भाई, तोर बर डौकी खोजत खोजत। एक ठोक बियर नहीं पियान सकबे यार। ए पिटपिटी मुहरन आदमी बर बियर उयर झन लेबे रे। ए सारा बर 1 रुपया ले पेप्सी ले देबे, चुचरत रही। त तोला का होत बे घिनोल मुंह के आदमी, हमर बर बियर ले त कहीं लेबे। वाह रे सारा पिटपिटी, तोर ददा पुरखा अउ कभू बियर पिए हस रे? नइ पियों रे सारा घिंदोल मुंह के आदमी, तुही मन भर पिए हो। दे रे, जाहूं तेकर बर एक ठोक ला लुहूं, भले मोर छेरी ले एक ठोक अउ बेचे लग जाए सारे ला, फेर तुंहर पियई खवई में कोई कमी नहीं होना चाहिए। ये बात होइस ना भाई पाको, ये 16 आना बात करेस। ले चलो ता, का जतके देरी हे गा? हाँ चलो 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 ता, मुंधियार करे से कोई मतलब नहीं है रे भाई। उठाइए ना। अच्छा एक बेर काकर फोन आगे रे। हाँ हेलो, कोन बोलत हस? हाँ, मैं बोलत हंव। कोन मैं हस रे? तोर दाई ददा तोर नाम नइ धरे सारा खपर चट्टा? धरे सारा कोलिया मुरन के आदमी, लेकिन नइ बतांव। त फोन काबर लगास रे सारा, जब नाम गांव नइ बताना हे त? अरे ते डौकी खोज के गे ते गांव के बोलत हों सारा। त वइसन में ते मोर सारा होस रे बनबिलवा मुहरन के आदमी। अब कोन ला सारा कहिबे रे सारा, तोर डौकी ह त भगा गे। सारा खपर चट्टा, अन बन मत बोल, नइ तो इतना मारहूं, इतना मारहूं, पूछ झन। नइ पतियास त पता करके देख ले रे सारा, तोर डौकी भगा गे। सारा अभी पूछत हों, कहूँ तोर बात कहूँ झूठ निकलिस, त तोर एक पार के गोड़ ला काट के बिरयानी बनवा के खाहूँ सारा आज। का होगे रे भाई पाको, एकदम टेंशन में आ गेस यार। अरे मोर बर डौकी देख के आय रहेन तेन ला भगा गे किथे। चल बे, झूठ लबारी मारत होही। हमर भौजी वइसन नइ होय भैया, वो दिखे में एकदम मस्त लगे गा, संस्कारी आदमी। हाँ, हेलो, कोन बोलत हस? मैं हा तोर होने वाला सारा बोलत रहेंव गा। हाँ, का होगे सारा? कइसे फोन लगास रे? आगा ते देख के गे रे तेन भगा गे। का देख के आय रहेंव तेन भगा गे सारा? आगा मोर होने वाले भाटो, कुकुर ले लाल चाटो, देख के गे रे तेन टूरी भगा गे। का होगे रे भाई पाको, कइसे रोवत हस रे? अब काला बताओं गा चटनी, मोर बर डौकी देख के आय रहेन तेन भगा गे गा। झन रो रे भाई पाको, छाती में पथरा लदक के रख रे भाई। लदक के रखथों रे भाई सोटन, ढुल जाथे सारा हा। माटी ढेला ल चपक के रख रे भाई पाको। उहू ल चपक के देख डरेंव रे भाई सोटन, घुर जाथे सारा हा। चल रे भाई, वो कोन सारा टूरा भगा के लेगे, इतना मारबो, इतना मारबो, इतना मारबो, वो झर रे। तभो ल कतेक मारबो भाई पाको? मोर होने वाले डौकी ल नइ दिही तब तक मारबो। ले शांत रही रे भाई पाको, तोर बर दूसर डौकी खोजबो। वो वइसन भगोड़िन डौकी लान के का करतेस रे भाई? लानतेस वो भगा जातिस ते कोई मतलब के नइ रहिसे। हव रे भाई चटनी, सही किथस यार। अब आतिस अउ भगा जातिस तउ बहुत बड़े बेइज्जती होतिस यार। अभी तो हमर पास चांस हे, अउ डौकी खोज लेबो। त रे भाई पाको, ए साल नइ मिलही, त आने साल मिलही साले ला। एकर बर दिल ला छोटे झन कर, ते टेंशन झन ले ना, हमन तोर साथ देबो गा। अच्छा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर ये वीडियो कइसे लगिस, ओला कमेंट करके बताहू। अउ लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करके घंटी के बटन ला चपक देहू संगवारी हो। त अब मिलथन अगला वीडियो मा, जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।